मूर्ति हमन ला दिख गे गणेश के पास, देख सकत हो, जेन अभी सज धज के खड़े रहते हैं संगवारी। मैं तो ओखर आधा का आधा नहीं हो संगवारी, अतना बड़े मूर्ति है पास में। ये दे, और इतनी पूरा मूर्ति। लाखेनगर ऐसे फेमस जगह हो गए है कि ओकर मूर्ति के कॉपी हर जगह होथे। अब इस बार ऐसे है कि ऐसे मूर्ति बैठी वहाँ, जहाँ विरोध होइस वहाँ, कि बिल्कुल एकदम शिव परिवार हरे, है ना? अच्छा। मैं बता देना चाहत हूँ, काबर कि पिछले बार के हिसाब से ओमन ला एकदम ऐसे मूर्ति बैठाए लगत हे कि बिल्कुल कोई प्रकार के बात मत आए, काबर कि आध मूर्ति जैसे कि 50,000 के है, तो गिरधर भैया के माँ हा मूर्ति बनाए में पूरा तैयारी चलत हावय। अरे बेटा, बहुत बड़े पूरा दुनिया में नाम रोशन करत बड़े-बड़े मूर्ति बनावत। हाँ, वो तो खुशी की बात है। जो बचपन में मोर ट्रेनिंग होए है, है ना, बता रहे हूँ, ओमे कुछ चीज ऐसे कि एकदम परफेक्ट सीख गए हैं। तो ऐसे आप मन ला लगत होही भैया कि एला कैसे बना लेथे, तो हमन हा एक हमन के अभ्यास है वही। आप मन पहली सोचे रहे वैसन मैं हा बहुत बड़े मूर्तिकार बन जाऊँ, पूरा छत्तीसगढ़ का पूरा तो एमे मेहनत जो है ना भैया, काफी मतलब देर लगथे, समय देर लगथे। अच्छा है, बहुत अच्छा कलाकार है ओमन ह, फेमस है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ दोस्तों। तो आज हमन पहुंच गए हमन छत्तीसगढ़ के सबसे वायरल मूर्तिकार भैया गिरधर चक्रधारी भैया के हमन हा औंधी पहुंचे आवन। तो इस साल के संगवारी हमन ला बहुत बड़े-बड़े गणेश के मूर्ति देखे ल मिलही, अउ अच्छा-अच्छा अलग-अलग रूप म बहुत हाइटेड-हाइटेड अउ बहुत कुछ जानबो संगवारी हो। तो भैया मन संग गोठ बात करबो, इस बार के मूर्ति ला आप मन देखाथन का का हे, तो कहाँ-कहाँ जाही ओला, तो बिल्कुल बने रहो हमर वीडियो में। तो चलो संगवारी, आप मन देखाथन जबरदस्त मूर्ति संगवारी हो, गणेश मन के मूर्ति बनाथे, पूरा गोदाम टाइप के, पूरा बहुत बड़े अउ एती पूरा। त का बोलहू अम्मा जी? अब का बोलूं बेटा, काम चलत हे। के बेटा बहुत बड़े पूरा दुनिया में नाम रोशन करत बड़े-बड़े मूर्ति बनावत। हाँ, वो तो खुशी की बात है। अच्छा। अब कोई माँ बाप ला बेटा मन हा हे रही त खुशी होबे करही। तो अभी कहाँ-कहाँ से ऑर्डर आवत हे भैया मन? वो बहुत दूर दूर के आहे, बाहर से अउ आहे। अच्छा। अउ छत्तीसगढ़ के भी है। अउ कतेक ठन अभी मूर्ति बनत होही लगभग? अभी 30-35 ठन। त यानी लकड़ी मन हावय, देख सकत हो पूरा, जेखर से भैया पूरा बनाथे, पास ढकाए भी मूर्ति मन, पानी गिर के संगवारी। साठ संगवारी, हमन ला सबसे बड़े मूर्ति हमन ला दिख गे गणेश के पास, देख सकत हो, जेन अभी सज धज के पूरा रेडी होने वाला है। कार मिट्टी तो बघवा शेर वाला पूरा जबरदस्त तरीका से गणेश इस बार हमन देखे ल मिली, अलग-अलग डिजाइन से संगवारी हो देखे ल मिलथे हमन ला। तो आज हमन ह फाइनली भैया के पास आ गए, जेन ह पूरा मतलब कतिल सीख जाथे भैया, एकदम माने बारकी से बारकी आप मन पूरा एकदम ये कर डरे। फिनिशिंग लाथा पूरा एकदम। अब ये कई ठो ऐसे है भैया कि काम करत करत घलो कुछ कुछ चीज ह अभ्यास होवत जाथे हमरो मन के। अच्छा। है ना, और कुछ चीज ऐसे है कि जो चाह में, जो बचपन में मोर ट्रेनिंग होए है, हाँ। है ना, बता रहे हूँ, ओमे कुछ चीज ऐसे कि एकदम परफेक्ट सीख गए हैं। तो ऐसे आप मन ला लगत होही भैया कि एला कैसे बना लेथे, तो हमन हा एक हमर मन के अभ्यास है, वही है हमर मन के काम बन गए, तो आसानी से हमर मन से बन जाथे। अच्छा, गिरधर भैया के माँ हा मूर्ति बनाए में पूरा तैयारी चलत हावय। अरे तो भैया जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया। पूरा तैयारी उयारी चलत हे? हाँ, तैयारी जोर शोर से चलत हे भाई, काबर कि अब टाइम भी ज़्यादा दिन बचे नहीं है, काबर 40 से 50 दिन की टाइम बचे हवय, ओकर वजह से। तो भैया, आप मन ला इतना बड़े-बड़े मूर्ति कहाँ से प्रेरणा मिलिस सबसे पहले? अब ऐसे भाई धीरे-धीरे सब बढ़थे, जैसे अपन महू, जैसे कि कुछ साल पहले अपन जाबो तो छोटे-छोटे ही मूर्ति से स्टार्टिंग करे हो। अच्छा। घर के लिए जो स्थापना मूर्ति रथे गणेश जी के, वहाँ से चालू करे हो। और मोर ट्रेनिंग जैसे होइस हे बड़े मूर्ति के, तो वहाँ से फिर वहाँ से आके चालू करे हो बड़े मूर्ति बनाए। खाली कोर्स करे हो? हाँ, कोर्स हमर बर तो ये समझ के चलो एक ट्रेनिंग टाइप के होथे भैया, है ना, कि 3-4 साल एक्सपीरियंस ले हूँ, हमर जो फूफा जी है हनौद में, ओकर पास से, काहे ओमन बड़े मूर्तिकार हरे वहाँ के। शिल्पग्राम थनौद सुने ही हो, वहाँ से ट्रेनिंग होए हम लोग। तो भैया, एक मूर्ति ल बनात आप मन ल कतना समय लग जाथे? अब ऐसे भैया, अब एक मूर्ति जैसे अपन तैयार करथन तो लगभग 1 महीना एके ठो में लग जाथे। अउ जैसे 1 महीना में पाँच मूर्ति भी बना सकथन, 10 मूर्ति भी बना सकथन, ऐसे भी रहथे। तो एक टाइमिंग के ऊपर। तो भैया, आप मन अब एकदम संघर्ष से पूरा एकदम बहुत ही अहम पहुंच गए हो, ओखर में का बोलहू? अब ये ह का है भाई, मेहनत, हमर जो मूर्ति जो लाइन है, बहुत मेहनत लगथे काफ़ी। और कई झन भाई मन के जो सीखे के लिए जो कॉल वॉल बहुत आथे, तो मतलब बतात हूँ कि इमे मेहनत, अगर एक हैबिट बोलथन हमन, हैबिट आप मन सीखू तब जाके हमन जैसे अपन उच्च लेवल में थोड़ा से हमर आथे गिनती, तो वैसे आहू और एक बड़े-बड़े विशाल प्रतिमा बनाहू, काबर कि ये जो चीज में मेहनत बहुत है। भैया, ऐसा नहीं, नए नए युवा हे, त उखर मन बर का ए बनाना, उखर बर का बोलहू, बनाना चाही त ऐसे मूर्ति बनाना? वही तो बतात हूँ भैया, एकर लिए का है, बहुत सारा अभी के जो लइका मन हा, इच्छुक रथे कि बनाए के, कि भैया हमन आप मन टाइप मूर्तिकार बनना चाहत हन करके, तो बिल्कुल कॉल वॉल भी बहुत आथे। और एकर एक हमर ये सिद्धांत रथे कि अगर आप मन ह पढ़ाई करत हो, तो पढ़ाई करत करत बिल्कुल ये चीज के अपन शिक्षा मत लो, काबर कि अगर ये लाइन में आप मन आहू, तो आप मन के शिक्षा है जो है थोड़ा से कमी आही। तो बिल्कुल अगर आप मन के पढ़ाई कंप्लीट हो जाए, हाँ, या तो फिर कोई है कुछ कारणवश नहीं पढ़ पाए, तो बिल्कुल कलाकारी में आ सकते हैं। तो भैया, आप मन ह पूरा एकदम बड़े-बड़े मूर्ति बनात हव, तो ऐसे ओमा का का ऐसे यूज होवत होही, जेखर से पूरा मूर्ति एकदम चमक जथे, पूरा आदमी मन ह आकर्षित हो जाथे, देखे बर तरस जथे अउ हटबे नहीं करे नजर मन ह? अब एमे तो ऐसे है भैया कि मटेरियल के बात करबो त मटेरियल ह हमर लकड़ी से चालू होथे। लकड़ी के स्ट्रक्चर जो मेजरमेंट जो फोटो देथे, ओकर हिसाब से हमर चार्ट तैयार होथे लकड़ी के। अच्छा। ओकर बाद फिर ओमे पैरा से एक शेप देथन, बंधाई होथे। ओकर बाद फिर ओमे धीरे-धीरे फिर मट्टी चढ़ना चालू होथे। फिर मट्टी चढ़थे, फिर फिनिशिंग के टाइम आथे, फिनिशिंग के बाद फिर अपन धीरे से पुट्टी, कलरिंग के टाइम आ जाथे। तो एमे मेहनत जो है ना भैया, काफ़ी मतलब देर लगथे, समय देर लगथे और मेहनत काफ़ी बहुत ज़्यादा रहथे। और ऐसे मेहनत ही जो चीज़ है, जो है रंग लाथे लास्ट में। और जो मूर्ति बनथे, मनमोहक मूर्ति बनथे, गणेश जी के प्रतिमा है, चाहे माता रानी के। तो इस बार हमन ला सबसे बड़े का मूर्ति हमन ला देखे ल मिलही भैया एकदम? फिलहाल तो मोर वर्कशॉप में चार-पांच मूर्ति ऐसे है, जे ह 17-18 फीट के बड़े-बड़े विशाल मूर्ति हवय। और बड़े-बड़े सब समिति के मूर्ति हरे। तो बिल्कुल अब वो लास्ट में समझ आही भैया कि आप मन ह कतना अच्छा लगही, का है, है ना? कलर उलर अभी का है, अधूरा है, तो मैं भी नहीं बोल पाऊँ कैसे का है। अभी अउ कतेक समय लग जही भैया? अभी मस्त दिखत हे, कलर उलर अब बचे कलर के टाइमिंग है भैया, ऐसे है कि हमर 1 महीना जैसे समथिंग बची ना, उस टाइम में कलर चालू हो जाही। जी। तो अभी कतेक ठन मूर्ति बनत होही भैया, ये आप मन के? अब मोर यहाँ ऐसे भैया कि 30 मूर्ति के मोर एक टारगेट रथे। अच्छा। काबर कि मोर जगह है, उस हिसाब से मोर ऑर्डर लेना रथे, तो 30 मूर्ति के ऑर्डर रथे और 30-31 मूर्ति टोटलिंग इस साल हवय। अभी कहाँ-कहाँ से ऑर्डर आ गे भैया? अब ऑर्डर के बात रहे तो ऐसे है कि हमर छत्तीसगढ़ के तो सबो जिलाओं में जावत हे, जातेच हे मोर मूर्ति ह, जैसे कि दल्लीराजहरा है, कोरबा है, राजिम, बलौदाबाजार, ऐसे हर एरिया में जात हे। और ऐसे है कि चार मूर्ति मोर छत्तीसगढ़ से बाहर हे पास, बहुत अच्छा लगिस हे कि भाई मन मौका दिस हे, बाहर वाला मन भी हे। तो तीन मूर्ति तेलंगाना हैदराबाद के है और एक मूर्ति है जो जालना महाराष्ट्र जात। तो भैया, एमा अभी कतेक झन जुटे हावा तैयारी में पूरा? अब एमे तो ऐसे अब भैया अभी हमन देखेन पूरा फैमिली भी जुटे हे, ऐसे लगिस। अभी हम आप मन के अम्मा संग भी बात करें। हाँ, का है एमे भैया, जितने ज्यादा वर्कर है और कारीगर रथे, उतने जल्दी मूर्ति के जो काम प्रोग्रेस आगे बढ़थे। और एमे का है जो टाइमिंग बहुत कम है, ते हिसाब से हमर जो कारीगर के संख्या कम से कम 15 प्लस है भैया, 15 से ऊपर हवा। अच्छा। हाँ। तो अभी आप मन के पूरा दुनिया ह चर्चित नाम लेथे, त गांव वाला मन ह आप मन पर कतना ही बिल्कुल, बहुत, जैसे अपन बुजुर्ग मन से मुलाकात होथे तो बिल्कुल जो इज्जत मिलथे ओकर से हमन ला पता चल जाथे कि हमर जो गांव के नाम ला रोशन करत हे लड़का करके। बहुत झन के नाम से सुने भी है ना, बहुत झन जो बुजुर्ग है आशीर्वाद भी देथे कि ऐसे अपन हमर गांव के जो नाम ला रोशन करत रहो करके। बहुत अच्छा लगथे, काबर बड़े बुजुर्ग के जो आशीर्वाद रहिथे, वो काम आथे कथे, ओकरे मन के आशीर्वाद हे जो आगे बढ़े। आप मन पहली सोचे रहे हो अइसन मैं हा बहुत बड़े मूर्तिकार बन जाहूँ, पूरा छत्तीसगढ़ का, पूरा भारत पीछे लगत हे? अब ऐसे भैया कि धीरे धीरे जो सोच रहिथे ओला ऊपर लेके चलबे, तब जाके थोड़ा से आगे बढ़े के जो मौका होथे, और हमर जो गुरुदेव मन के आशीर्वाद हे, ओला लेते हुए चले लगथे कि काकर पास सीखे हे, का हे। तो एक सीखे हन तो ये भी फर्ज बनथे कि ओकर नाम ला आगे बढ़ान। तो जब तक के सिखाए हे ओकर नाम ला आगे नहीं बढ़ा पाथन, वही के वही जगह हन, तो फिर कोई मतलब के नहीं है। तो काम करो तो थोड़ा ऐसे करो कि थोड़ा सा अपन नाम बढ़िया पर आए और अपन जो माता पिता है, बुजुर्ग है, गांव है और भैया, आप मन ह एक मूर्ति बनाथव तो ओम कतेक खर्चात होही अउ कतेक प्रॉफिट आत होही, ऐसे कुछ? अब ऐसे भैया, जैसे कि एक आध मूर्ति जैसे कि 50,000 के है, तो ओमे ये समझ के चलो जो 60 से 70 से 75% जो है, तो खर्चा में आ जाथे। अच्छा। बाकी जैसे अपन लेबर खर्चा ऐसे कर पूरा निकालहूँ ना, तो 75% तो उसी में आ जाथे खर्चा में, अच्छा। और ऐसे 25% ही जो अपन मिलथे। और एमे ऐसे भैया कि एक हमर जो वो परिवार भर के भिड़े रहथन, हाँ, तो एक अच्छा लगथे कि बाहर काम में नहीं जाके हमर जो देवी देवता, हमर सनातन धर्म हरे, तो आप मन के अउ का का सपना है, बड़े बड़े प्रोजेक्ट अउ का चीज है? अब भैया, जे हिसाब से हमन जो छोटे मूर्ति से उबर के, जो आगे बढ़ के जो बड़े मूर्ति के जो प्रतिमा निर्माण करत हन, एकर बाद ऐसे ऐसे हमर जो कलाकार मन के लिए ऐसे ऐसे टॉपिक आथे, ऐसे ऐसे जो काम है, जेला मतलब कलाकारी भैया ऐसे है कि अनंत है, ओला तो मरते दम तक, हाँ, मतलब खत्म ही नहीं होय। हमन जो कारीगर मन खत्म हो जाबो, लेकिन जो कलाकारी खत्म नहीं हो जाथे ना, वो हरे। काबर कि ऐसे है कि एकर बाद कई ठो काम है, फाइबर के आथे, मेटल के आथे, बड़े बड़े प्रतिमा जो बनथे बाहर में, सब है ना। तो ये सब चीज के सपना है मोर कि एक बड़े से बड़े प्रतिमा के निर्माण करन और काम मिले ऐसे टाइप के। अभी तो फिलहाल मेटल के काम नहीं ले हन ऐसन, लेकिन हमर जो गुरुदेव मन के जो काम चलत है, अभी वो मेटल के काम चलत है, तो कोशिश रहथे कि गुरुदेव के नक्शे कदम में चलन, ऐसे एक सपना है। तो भैया, आप मन हा इस बार बहुत ही वायरल मूर्ति बना रहे हो अगले साल लाखे नगर के, एकदम हाईलाइट और बहुत लोगन मन पसंद करिस हे, तो ओखर बार अउ वैसन कुछ देखे ल मिलही का ऐसे? देखो, स्वरूप में तो कबो त भैया पिछले बार के जो मूर्ति रहिस हे, वो में तो बहुत विवाद होइस हे, है ना, तो वायरल बहुत होइस हे और विवाद भी बहुत काफी होइस हे, काबर कि थोड़ा से हमर जो सनातन धर्म के, है ना, खिलाफ, विरुद्ध में बने करके बहुत जन के कहना रहिस हे, वो हमरो मन कहना रहिस। इस बार माने नॉर्मली इस बार ऐसे है कि ऐसे मूर्ति बैठी वहाँ, जहाँ विरोध होइस वहाँ, कि बिल्कुल एकदम शिव परिवार हरे, है ना? अच्छा। मैं बता देना चाहत हूँ, काबर कि पिछले बार के हिसाब से ओमन ला एकदम ऐसे मूर्ति बैठाए लगत हे कि बिल्कुल कोई प्रकार के बात मत आए, काबर कि ऐसे लाखे नगर ऐसे फेमस जगह हो गए हे कि ओकर मूर्ति के कॉपी हर जगह होथे अब। हर जगह होथे, तो दूसरे समिति कॉपी ऐसे चीज के करो कि अच्छा चीज के करो करके एक संग अब संदेश हवय। चैनल ला लाइक सब्सक्राइब कर दू, काबर कि अब जैसे नया नया अपडेट मिलही आप मन ला, तो भाई के माध्यम से घर बैठे देखे ल मिल जाही। काबर इतक दूर आए भी नहीं लगे वर्कशॉप में, तेकर वजह से कहाथंव एक बार भैया मन से सपोर्ट कर। ये छेना रख दे हावय मूर्ति के ऊपर। छेना काबर रखत हव? अच्छा, ठीक ठीक, देख सकत ह संगवारी हो, मस्त डिजाइन से बनावत हावय, चिक्कन करत हवे। पास छेना लगे हावय, ती सुखाए के वजह से पूरा अभी ये छेना उना गरम करके रखथे संगवारी हो, इससे मूर्ति अच्छा से सेट हो जाए, मस्त तैयार हो जाए इसी टाइप। अरे पास देखो, ये मन के बारे में का कहू, एकदम बड़े बड़े मूर्ति बना। हाँ, बहुत अच्छा है। अच्छा। बहुत अच्छा कलाकार है ओमन ह, फेमस है औंधी में। वैसे तुमन जानते हो, सब पहला आया है ना। हाँ। आप मन कति ल देखे बर आ रहे हो? हमन तो इंचे कन गांव के, तो ओकर पड़ोसी है, हमर मन के घर है। ऐसे? हाँ, ए मन हरे। आप मन बता दो। हाँ, बढ़िया लागत है, मस्त कला है भाई आप मन के सब। अच्छा। कला ऊपर रहिथे, सब चीज सीखे ऊपर, हर चीज, हर इंसान ला वो सब चीज नहीं मिले। बहुत अच्छा लागत है। अब बनही तेकर बाद में वो बहुत अच्छा लगही। अभी शेर उर भी देखे का? हाँ, ये ना देखे, ये ना दूरिया देखे है ना, अभी अधूरा है सब। अच्छा। हम तो वही समझथन, हर कोई ल ये सब चीज कला नहीं मिले, कला ऊपर है हाथ के अब सब। गणेश चतुर्थी बनावत हे। हाँ, वो तो कलाकार है बहुत अच्छा भाई, ओकरे से तो सब हवे, ये सब होवत ही है। त सब बहुत अच्छा है। अब ये चीज के बारे में तो हमला जानकारी नहीं है, अब पहली बार हमन देखत हन त अतनी हम बोल सकते हैं। और Audio Jungle.